मैं एक ठो टीना ले हूँ, टीना, खराब वाला तेल टीना, ओकर ऊपर एक ठो लकड़ी रखे हूँ, ओकर ऊपर एक ठो मोबाइल ऐसे टिका के मैं व्लॉग बनाता हूँ, ताकि मोला पेड प्रमोशन तो है नहीं भाई, ऑनलाइन बस मंगा हूँ। अगर आप मन जैसे आराम करत रहते हो, मोला थोड़े से परेशान करना कि भैया मोला मोबाइल पकड़ दे या फिर थोड़े से वीडियो बना दे, ऐसे ऐसे मोला थोड़े से ठीक नहीं लगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमारा आज के व्लॉग में। मैं हूँ आप मन के भाई और दोस्त प्रदीप, और बहुत बहुत स्वागत है आप मन के हमारा आज के व्लॉग में। त संगवारी हो, आप सब झन कैसे हो? आशा करता हूँ कि आप सब झन स्वस्थ और मस्त हो हमेशा की तरह। महूँ ठीक हूँ संगवारी हो, महूँ बढ़िया हूँ, क्योंकि आज जो टॉपिक है वो में आया है मोर पास एक ठो पार्सल, ये वाला मीशो से मंगा हूँ संगवारी हो। त एमे का है, एला अनबॉक्सिंग करबो। तो मैं बैठ जाता हूँ, क्योंकि मोला ऐसे बहुत देर तक, मैं ज़्यादा देर तक ऐसे हाथ में से पकड़ नहीं सकूँ। यही समस्या ला देखते हुए संगवारी हो, मैं हा मोर व्लॉगिंग बर एक ठो चीज मंगा हूँ। अब देखते हैं, चलो एमे का है करके। अब मोला एक हाथ से यहाँ पकड़ के, मोर कोई बर्थडे उड्डे भी है नहीं, बाकी मन सब झन ड्यूटी में गे हे या आराम करत हे, तो वो मोला अपन व्लॉग वगैरह बर मोला तकलीफ देना थोड़ा ठीक नहीं लगे संगवारी हो कि भाई थोड़ा मोबाइल पकड़ना ये वो, मतलब अच्छा नहीं लगे संगवारी हो। अपन मतलब मैं ये सब चीज मोर हरे, व्लॉग मोर हरे, और इकर बर सुमन रहते तो अलग बात है, मतलब तो मैं हक से बोल सकता हूँ, या और कोई रहते फैमिली मेम्बर तेला, बट कोई यार दोस्त मन जैसे आराम करत रहते, वो मोला थोड़े से परेशान करना कि भैया मोबाइल पकड़ दे या फिर थोड़े से वीडियो बना दे, ऐसे ऐसे मोला थोड़े से ठीक नहीं लगे। यही समस्या ला देखते हुए संगवारी हो, मैं ह ऑर्डर करे हूँ एक ठो चीज जो मोर व्लॉगिंग में हेल्प करही। तो चलो एला देखे कोशिश, मैं आप मन ला दिखाए कोशिश करता हूँ। तो अकेले व्लॉगिंग करना कितना मुश्किल होथे संगवारी हो, एला आप मन मतलब अब मैं बतात हूँ, मैं अच्छा से बता नहीं सकूँ। मैं एक ठो टीना ले हूँ, टीना, खराब वाला तेल टीना, ओकर ऊपर एक ठो लकड़ी रखे हूँ, ओकर ऊपर एक ठो मोबाइल ऐसे टिका के मैं व्लॉग बनाता हूँ, ताकि मोला कोई पकड़ाए वकड़ाए मत पड़े करके। और यही समस्या ला देखते हुए संगवारी हो, मैं ह मीशो से मंगा हूँ सामान। तो चलो एला देखथन एमे का है। एला मैं पहले खोल चुके हूँ संगवारी हो, देखे बर कि कैसे रहिस करके, ओकर बाद में वीडियो में एला बताऊँ करके। तो संगवारी हो, ये आप मन देख सकते हो, ये हर एक ठो सेल्फी स्टिक संगवारी हो, बट साथ ही सेल्फी स्टिक के साथ ये है एक स्टैंड, ट्राइपॉड स्टैंड हरे संगवारी हो, मोबाइल रखे बर, व्लॉगिंग करे बर। क्योंकि जैसे आप मन देख सकते हो, अभी मैं टीना में रखे हूँ, टीना में लकड़ी करके ओला बस ऐसे मोबाइल स्टेबल करे हूँ कि जैसे तैसे, और मैं ऐसे बैठ के व्लॉगिंग करत हूँ संगवारी हो, क्योंकि बड़ा समस्या होथे संगवारी हो, अकेले हाथ में से पकड़ के कई चीज़ बना नहीं सको, या कुछ चीज़ जैसे भी एक हाथ से पकड़ते हो तो दूसरे हाथ से ला दिखाते हो कैसे, एक ही हाथ से खोलते हो कैसे। एकर सेती यही समस्या ला देखत हुए संगवारी हो, मैं हा एक ठन मंगा हूँ मीशो से पार्सल, जेमे है ये वाला सेल्फी स्टिक, बट साथ में ये सेल्फी स्टिक के साथ ही साथ संगवारी हो, ये है सेल्फी वाला, मतलब एक ठो स्टैंड है, मतलब एक रील वगैरह नहीं बनाते संगवारी हो, एक ट्राइपॉड वाला स्टैंड है। चलो आप मन ला दिखाता हूँ एकर पूरा यूज़ कैसे होथे तेला। ये संगवारी हो ऐसे खुल गए, एमे आप मन देख सकते हो यहाँ पे ये मोबाइल ला ऐसे ग्रिप करे बर, ये मोबाइल ला ग्रिप करे बर दे हे संगवारी हो, ये ऐसे एमे आप मोबाइल ला ऐसे फिट कर दो, ओकर बाद ये ऐसे करके आप एमे सेल्फी वगैरह ले सकते हो। ये बहुत लंबा खुलथे संगवारी हो, है ना, लगभग मोर अगर मैं खड़े होता हूँ तो मोर यहाँ तक आथे, मतलब मोर सीना तक आथे, इतना हाइट बहुत अच्छा है, पर्याप्त है। और इकर जो बेस्ट चीज़ लगिस संगवारी हो, मोला वो लगिस एमे एक बटन दे हे। जैसे कि आप मन देखते हो नॉर्मली जो ब्लूटूथ, सॉरी, मतलब कि जो नॉर्मली स्टिक होथे, सेल्फी स्टिक या फिर स्टैंड, ओमे वायर होथे संगवारी हो। हमारे पास भी घर में एक ठो स्टैंड है, ओमे वायर वाला है वो, बट एमे वायर वगैरह के टेंशन नहीं है संगवारी हो। इकर सबसे अच्छी बात ये है कि ये ब्लूटूथ से ऑपरेट होथे। एमे यहाँ पे एक बटन दे गए है, आप मन अगर देख सकते हो यहाँ पे एक बटन है संगवारी हो, ये ब्लूटूथ से ऑपरेट होथे। ये ब्लूटूथ ला आप मोबाइल में कनेक्ट कर दो, ओकर बाद जब भी दबाओ ऐसे खच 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 तो वीडियो चालू हो जाथे। मैं करके देखे हूँ, वीडियो चालू हो जाथे, वीडियो बंद हो जाथे, फोटो खिंचा जाथे, और मतलब कि जो भी आप यहाँ से एला ऑपरेट कर सकते हो, फोटो खींचना, वीडियो बनाना, व्लॉगिंग करना, सब चीज़ यहाँ से आप ऑपरेट कर सकते हो। जब चाहो तब चालू हो जाही, जब चाहो तब यहाँ से बंद कर सकते हो। चलो आप मन ला खोल के दिखाता हूँ। तो सबसे पहले संगवारी हो, ये आप मन ला यहाँ तक दिखा रहे हूँ। अब एकर लंबाई ला मैं आप मन ला दिखा देता हूँ। अरे बाप रे, आप मन देख सकते हो संगवारी हो, इतना लंबा है। मैं अभी मोबाइल और उठा के दिखाऊँ, ये हो गई इतना लंबा एकर, ये आप मन देख सकते हो, ये दे, पूरा कवर करे के कोशिश करता हूँ। इतना लंबा, अभी मोबाइल ऐसे जगह में रखे हुए संगवारी हो कि मैं आप मन ला इति उति करके दिखा नहीं पाता हूँ, बट मैं अभी उठाऊँ मोबाइल ला। ये हो गए, अभी ये स्टिक है संगवारी हो, आप ये ऐसे करके स्टिक बना सकते हो, बट अगर आप ला स्टैंड रखना है, रील वगैरह बनाना है, तो फिर यहाँ से ये खुलथे। ये एकर तीन ठो स्टैंड है ट्राइपॉड वाला। ये अब आप एला जमीन में ऐसे रख दो संगवारी हो, और स्टेबल हो गए। और एला जब अपन हाइट के अनुसार आप ऊपर नीचे कर सकते हो संगवारी, जैसे कि ये अब मैं ह यहाँ पे एला ऐसे रख के, ये दे, ऐसे रख के मैं ह स्टैंड में आप मन से मतलब वीडियो बना सकत हूँ, आप मन से बातचीत कर सकत हूँ, फोटो खींच सकत हूँ, रील बन सकथे। तो मोला बहुत यूजफुल लगे संगवारी हो। ये देखो कितना छोटे हो गए हे, ऐसे टाइप के। और मजबूती भी बहुत अच्छा है। ये स्टील के जो पाइप है संगवारी हो, ये मतलब ऐसे बढ़ भी जाथे, छोटे भी हो जाथे। ये है स्टील के है संगवारी हो, और एकर जो बॉडी है ये प्लास्टिक के है। ट्राईपॉड अच्छा है, मजबूत है, हिले नहीं बहुत। अगर आप एकर लंबाई ला पूरा खोलथो संगवारी हो और ऊपर मोबाइल रखथो, और अगर आपके मोबाइल थोड़े से भारी है तो ही थोड़े से हवा वगैरह आथे तो हिलथे, नहीं तो अगर आप एला मीडियम हाइट तक रखथो, जैसे यहाँ तक, अगर मोर सीना के हाइट है यहाँ तक रखथो, तो ये बहुत ही अच्छा से ऑपरेट होथे। मोला तो एमे कोई दिक्कत नहीं लगे संगवारी हो। मजबूती भी प्लास्टिक के बहुत अच्छा है, एकर डिज़ाइन बहुत अच्छा है, प्लस एमे जो ब्लूटूथ वाला फीचर दे है, ये मोला सबसे अच्छा लगे संगवारी हो। मैं ह पता नहीं ऑपरेट होही कि नहीं होय, ऐसे करके थोड़े से यही में डाउट रहे हूँ कि ब्लूटूथ ह पता नहीं कभी काम करथे नहीं करे, है ना, इलेक्ट्रॉनिक चीज़ है, बट मैं ऑपरेट करके देखा हूँ, सब चीज़ अच्छा रहिसे। चलो अब मैं ह एला एमे लगा के आप मन से बातचीत करता हूँ, है ना। ये हरे संगवारी हो वो टीना, यहाँ पे मोबाइल ऐसे रख दे रहे हूँ और आप मन से मैं भी बातचीत कर रहे हूँ। अब मैं बैठ जाता हूँ और मोबाइल यहाँ रख। चलो अपन हाइट के मुताबिक एला मैं एडजस्ट कर लेता हूँ संगवारी हो। ये, हाँ, मोला तो अच्छा लगा संगवारी हो सब चीज़। एमे कोई कमी नहीं लगत है, सब चीज़ अच्छा लगत है। देखो, मैं ये सब चीज़ से ना मैं काटने वाला नहीं हूँ, क्योंकि मैं जैसे ऑपरेट करे हूँ और जो भी एला लगाए हूँ, ये सब चीज़ें में रहना चाहिए ऐसे करके, ताकि आप मन ला जेन्युइन रिव्यू मिल सके। ऐसे कोई पेड प्रमोशन तो है नहीं भाई, ऑनलाइन बस मंगाए हूँ। अगर आप मन ला ये प्रोडक्ट पसंद आही, अगर आप मन ला जरूरत है, व्लॉगिंग करथो या फोटो खिंचाए के शौकीन हो, अब मोला समस्या एमे होथे संगवारी हो व्लॉग में, मैं अपन बतात हूँ कि मैं ज़्यादा देर तक मोबाइल ऐसे पकड़ के रख नहीं सकूँ और हाथ दर्द करथे बहुत देर तक ऐसे करबे ना, तो मतलब मिनिमम व्लॉग ह 7-8 मिनट के रथे, 8-10 मिनट के आसपास तो रथे, और ओमे कई बार टेक होथे, है ना, कि कई बार हम बोलत बोलत भूल जाथन, कई बार अच्छा चीज ला मतलब बोलथन भी तो ऐसे लगथे कि नहीं यार, एक टेक और हो जातिस का, ऐसे करके। तेकर सेती फिर ऐसे पकड़े रहो, पकड़े रहो, बहुत देर तक दर्द करथे। एकर सेती मैं ये मंगा लेंव कि कम से कम हैंड ग्रिप ऐसे रही और आप आराम से जब तक आप चाहो तब तक आप व्लॉग में बात कर सको। चलो मैं एक बार बात करके दिखाता हूँ आप मन ला। ये रहिस प्रोडक्ट के जनरल रिव्यू। आप मन ला ये प्रोडक्ट कैसे लगिस? अगर आप मन ला चाहिए होही तो आप मन लिंक करके मतलब मंगा सकथो। मैं एकर लिंक ला शेयर कर दूँ, आप मन वहाँ जाके ले लेना। अगर आप मन ला सेल्फी स्टिक, फोटो वोटो खिंचाए के शौकीन हो, वीडियो बनाए के शौकीन हो, वैसे रेट बहुत सस्ता है, 300 के अंदर के है, इतना मैं बताऊँ। बाकी आप मन जो भी होही प्रोडक्ट ला, ओला आप मन जाके देख सकथो, है ना। मीशो से मंगाए हूँ संगवारी हो, प्रोडक्ट तो मोला अच्छा लगिस है, बढ़िया लगिस है। और मोला तो सब चीज़ ऑपरेट करे में सब चीज़ में आसानी जात संगवारी हो, बढ़िया आराम से ऐसे करके मैं बात कर सकता हूँ। कंफर्टेबल लगत है यार, बहुत कंफर्टेबल लगत है। और मोबाइल ऐसे कर रहे ना तो हाथ ऐसे लंबा लंबा बिल्कुल एकदम बहुत अनकंफर्टेबल फील करों मैं। ये ठीक है, शुरुआती व्लॉगर हरों संगवारी हो तो शुरुआती व्लॉगर ला अगर ये सब चीज़ मिल जाए तो बहुत अच्छा है, ताकि मैं कंफर्टेबल रहूँ। जितना मैं कंफर्टेबल रहूँ उतना अच्छे से मैं आप मन ला व्लॉग बना पाऊँ। आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस तेला मोला जरूर बताना। प्रोडक्ट कैसे लगिस, व्लॉग कैसे लगिस, मोर बोले के तरीका कैसे लगिस, आप मन जरूर जरूर कमेंट अपन शेयर करे कर संगवारी हो, ताकि मैं आप मन ला अच्छा अच्छा व्लॉग दे सकूँ। और बस ऐसे ही सपोर्ट बनाए रखना संगवारी हो। पिछला व्लॉग ला आप मन इतना मया दुलार करे हो, तेकर बर बहुत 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 सारा thank you. बहुत अच्छा लगिस मोला कि मोर सिंगल व्लॉग हर हमर बर अभी फिर भी 3000 के जो रीच है वो बहुत है। हमन बहुत खुश हो जाथन, मैं बहुत खुश हो जाता हूँ कि मोर वीडियो 3000 गिस तेकर बर। तो thank you संगवारी हो, ये वीडियो ला मतलब आप मन वैसे ही मया दुलार करो, अब आप मन के ऊपर है भाई, मैं नहीं बोलूँ कि इतना पहुँचाओ उतना पहुँचाओ। आप मन ला अगर अच्छा लगथे तो प्लीज़ मया दुलार कर देना, थोड़े से कमेंट कर देना, शेयर कर देना और प्लीज़ वीडियो लाइक कर देना। तो ठीक है संगवारी हो, मिलता हूँ आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। आप मन ला और कुछ जानकारी चाहिए होही तो मोला पूछ सकते हो, तो मैं आप मन ला जरूर मैं बताऊँ मोर ड्यूटी के बारे में, या मतलब जो भी अपन बारे में यार, ड्यूटी के बारे में ज़्यादा क्या बताना, अपन बारे में बताऊँ, ठीक है। चलो ठीक है संगवारी हो, मिलता हूँ आप मन ला नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये स्टिक बहुत अच्छा है। मोला कितना राहत मिलत हे मैं बता नहीं सकूँ। मतलब एकदम मैं बता नहीं सकूँ, मैं बहुत खुश हूँ। ऐसे पकड़े पकड़े मोर माथा गरम हो जाते से, मैं बहुत खुश हूँ कि ये सेल्फी स्टिक आ गे, अब एकदम मैं बिंदास वीडियो बना सकता हूँ। ठीक है संगवारी हो, मिलता हूँ आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।